हाँ तो सुना बोला। कौन चीज फटला पर होला ना आवाज, तू बतावा देवरू, तू बतावा देवरू, ई सवाल के जवाब तू बतावा देवरू। अरे बौजी हम ना जानते तू इतना अनपढ़ है रे। माने हम अनपढ़ बानी और का? अरे देवर जी हम तोहार पता लगावल चाहता नहीं कि तू कितना तक जाना तारा। अरे बौजी पढ़ल लिखल हती ना, हाँ तब पढ़ल लिखल नहीं सवाल पूछती। ओहो ये अनपढ़ मती सवाल पूछती। अरे चला हम अनपढ़े बाड़ी तका से तू हमरा के बतावा कि आखिर एकरा मतलब होला का। ले सुन सुन बौजी। हाँ हाँ बोला बोला। दूधावा के फटला पर होला ना आवाज, तू सुनी होले तू ना, तू सुनी होले तू ना, ई